अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन अम्मा बाद। कुरानी अरबी की आसान और तेज रफ्तार तरीके से लेवल 2 हमारा एलिमेंट्री लेवल चल रहा है। उसमें सबक नंबर 8 लफीफे मफरूक। और लफीफे मफरूक तकरीबन हमने पढ़ चुके हैं, आखिरी ऐसा थोड़ा सा बाकी है वो पढ़ेंगे। और उसके साथ साथ हमारे सबक का आज का जो हदफ है, फेल की 7 अकसाम, कि फेल को हरूफ के एतबार से, हरूफ की अकसाम के एतबार से 7 हिस्सों में तकसीम किया जाता है। आज हमारा सबक ये होगा। लेकिन इससे पहले वाक़ा यकी यानी लफीफ मफरूक का कुछ ऐसा बाकी है, उसको एक दफा देख लेते हैं। फिर उसके बाद हम जो फेल की 7 अकसाम यानी सही, महमूद, मुज़ाफ, मुअत्तल, मिसाल, अजवफ, नाकिस और लफीफ, इसकी दोनों किस्में इंशाअल्लाह पढ़ेंगे कि फेल की 7 अकसाम उरूफ के एतबार से कैसे बन गई है। लेकिन उससे पहले कुछ बकाया जो है, पहले उसको थोड़ा सा पढ़ लेते हैं। हमारा सिर्फ लफीफे मफरूक से बाकी जो किरदार थी वो लम जाजमा और लम नासबा की है। लम जाजमा बिल्कुल आसान हो चुका अब हमारे लिए। आखिरी दो ये मुज़क्कर और मुअन्नस के, हमने इनको तकरार के साथ एक ही शुमार किया है, गोया कि ये दोनों एक है। तो अब उस एतबार से हमारे पास टोटल अल्फाज 14 हैं, 7 मुज़क्कर के 7 मुअन्नस के, 7 मुज़क्कर के 7 मुअन्नस के या दोनों को मिलाकर 14 हैं। ये हमारे पास 14 अल्फाज हैं। इनमें लम जाजमा जब फेल मुजारे पर दाखिल हो तो इन 14 अल्फाज में से 5 में जज्म देता है। और जो सही के अबवाब हों तो वहां पर जज्म सुकून और की शक्ल में जाहिर होती है, जज्म की शक्ल में जाहिर होती है। और वो अफ़आल जिनका आखिरी हरफ कमजोर हो, वाव वाली या में से हो, तो उसको हजफ कर दिया जाता है। जैसे उसकी मिसालें यानी जज्म की तो हम पहले पढ़ चुके हैं, लम यंसुर, लम तंसुर, लम अंसुर, लम नंसुर, 4 ये हो गए। और लम तंसुर एक वाहिद मुअन्नस का, ये 5 अल्फाज वो हैं कि जिनको सही के अबवाब में जज्म और सुकून दी जाती है। और अगर वो अबवाबों के जिनका, वो अफ़आलों के जिनका आखिरी हरफ कमजोर हो वाव वाली या में से, तो उनको गिरा दिया जाता है। तो यही 5 सीगे हैं, वाहिद मुज़क्कर, मुखातब, वाहिद मुज़क्कर गायब, वाहिद मुज़क्कर मुखातब, वाहिद मुतकल्लिम, जमा मुतकल्लिम दोनों, माजी मुअन्नस मुज़क्कर मुअन्नस दोनों। तो 4 ये हो गए, पांचों वाहिद मुअन्नस का। तो इनके आखिर से हरफ को गिरा देते हैं। उसके अलावा ये तो हो गए 5। 5 के बाद रह गए आगे 7। 7 अल्फाज हैं जिनसे आखिर में नून को गिराती है। उन 7 कौन कौन से? दो ये तस्निया के मुज़क्कर मुअन्नस के यानी गायब के, दो तस्निया के मुखातब के मुज़क्कर मुअन्नस के, लम तकिया 4 हो गए। और दो जमा मुज़क्कर के, लम यकू, लम तकू, ये कोई भी हो किसी भी अववाब में, 6 हो गए। और 7वां वाहिद मुअन्नस का। तो इन 7 अल्फाज में नून एराबी जो आखिर में नून होती है तस्नी और जमा की, उसको गिरा देते हैं। तो 7 और 5 ये 12 अल्फाज हो गए। दो अल्फाज ऐसे हैं जिनमें कोई तब्दीली नहीं होती, वो जमा मुअन्नस के अल्फाज कहलाते हैं। जैसे यहाँ है जमा मुअन्नस लम यकीना, लम तकीना। और ये कानून कायदा सिर्फ यहाँ नहीं, पहले बाब नासरा यासुर से लेकर यहाँ तक सबके लिए एक ही। फर्क ये है कि वो अबवाब जो सही कहलाते हैं, जिनमें यानी कमजोर हरफ नहीं होता, वहां पर सुकून और जज्म दी जाती है। और वो अबवाब और वो अफआल जिनका आखिरी फेल कमजोर और वावलिया में से हो, उसको हज़फ कर दिया जाता है। ये लम जाज़म है। और 7 सीगों से नून को गिराते हैं और 2 सीगों में कोई अमल नहीं होता। अब आप गौर से देखें, लम यकी, समझा? वो तो शुरू से ही हज़फ कर दी, वो वादा याइदो के कायदे से। या हज़फ हो गई लम की वजह से, लम यकी। या फतैन और काफ सिर्फ एक है इस बाब का, वो शुरू से हज़फ हो गया या आखिर से। लम यकिया, लम यकू, लम तकी, लम तकिया, लम तकू, लम अकी, लम नकी। अब अकी और नकी, इन दोनों में काफ के नीचे जेर है, यहाँ पर भी, बाकी खत्म। लम तकी, लम तकिया, लम यकीना, वो सीगा जिसमें कोई तब्दीली नहीं होती। लम तकी नून को हज़फ किया, लम तकिया, लम तकीना, कोई तब्दीली नहीं। लम अकी, लम नकी।
اب یہ تو لم جازمہ تھا، اب آتے ہیں لم ناسمہ کی طرح. تو یہ بھی سیم قریب قریب اسی طرح کا لفظی طور پر عمل کرتے ہیں کہ 5 صیغوں کے آخر میں زبر دے دیتے ہیں. وہ جزم دے رہا تھا، سکون دے رہا تھا، یہ زبر دے دیتا ہے. لن یقیہ، لہذا جب یہ زبر دیتا ہے تو اس لیے کوئی حرف حذف بھی نہیں ہوگا، موجود ہوگا لیکن اس پر زبر ہوگی. دیکھیں، لن یقیہ ایک، لن تقیہ دو، لن عقیہ، لن نقیہ چار ہو گئے. یہ سارے تکرار کے ساتھ چار شمار کر دیے. پانچواں ہوگا لن تقیہ، واحد مؤنث کا. تو یہ 5 ہے جن میں آخر میں لن اسما نے نصب دیا ہے یعنی زبر دی ہے. اور 7 الفاظ ہیں جن سے نون کو گرایا ہے، جیسے لم نے، لم، لن یقیہ، لن تقیہ دو تثنیہ مذکر مؤنث غائب، لن تقیہ، لن تقیہ تثنیہ مؤنث اور مذکر مخاطب یعنی حاضر کے چار ہو گئے. لن یقو، لن تقو دو جمع مذکر کے ہو گئے 6، اور لن تقیہ ایک واحد مؤنث کا. یہ 7 ہیں جن میں آخر میں نون کو گرایا گیا ہے. اب آ جاتے ہیں اس کے بعد دو سیغے لن یقینا، لن تقینا. یہ دو الفاظ ایسے ہیں جن میں کوئی تبدیلی نہیں ہوئی. تو یہ گردانیں ہماری باقی تھی تبدیلی کے لحاظ سے. باقی ان میں کون سے لفظ میں کیا قاعدہ کیسے لگا ہے وہ پیچھے گردان میں ہم پڑھ چکے ہیں. اب کچھ مثالیں دی ہیں کہ جس میں یہ ایک لفظ ہے بطور امر کے استعمال ہوا ہے. فرشتوں کی ایک دعا ہے. واقع، واو حرف عطف ہے جس کا معنی ہے اور، قی یہ امر ہے، ایک لفظ امر ہے. بچا دیجئے، بچا لیجئے یا بچا لیں، ہم ان سب کو، السیئات برائیوں سے. فرشتے دعا کر رہے ہیں واقعی اے اللہ تو بچا لے ہم ان کو، السیئات گناہوں سے. اب یہاں دیکھیں کیا ہوا، قی کہ شروع سے واو گر گئی، یہ واو والی نہیں، یہ واو اور کے معنی میں ہے. تو قی سے پہلے واو گر گئی اور بعد میں یا، یعنی دونوں کمزور حرف گر گئے، صرف کاف اکیلا باقی ہے. تو درمیان کا مزدود اور باقی اور دونوں طرف کے کمزور حرف غائب، صرف قی یہ باقی ہے. شروع میں یہ واو ہے یہ اس کی والی نہیں ہے، یہ اور کے معنی میں ہے. نتیجہ صرف ایک حرف پورا معنی دے رہا ہے. قی یہ امر ہے، اس کا معنی ہے بچا لیں آپ ایک، اے اللہ آپ ہیں. اچھا، لفیف مفروق کی اب 5 مثالیں دی ہیں قرآن کریم سے، غور سے دیکھیے گا، بہت زبردست. وقع یقی جو پڑھ چکے ہم 258 ٹائمز یہ قرآن مجید میں استعمال ہے. وعا یعی، وہ شروع میں یا آخر میں محفوظ رکھنا. اور ولی یلی یہ حسب یسب کے وزن پر ہے، قریب ہونا. اور ونا یعنی سستی کرنا، واو نون یا وانا، وانا یا یعنی شروع سے یہاں واو جب آخر میں یا ساکن. تو وقایہ کی وعایعی اور وانا یعنی یہ تینوں ضرب یضرب سے ہیں یعنی پہلے باب سے ہیں. اور ولی یعنی یہ حسب یسب کے 5ویں باب سے تعلق رکھتے ہیں. اب مثالیں دیکھیے، وقیہم السیئات اور محفوظ رکھو ان کو ہر طرح کی واقعی، اور بچا لے محفوظ رکھیں ہم ان کو سیئات ہر قسم کی برائی سے. وَتَعِيَّهَا أُذُنٌ وَاعِيَةٌ، وَتَعِيَّ یہ سیگا ہے صرف تعیہ، ہا ضمیر یہ مفعول ہے. تعیہ یہ تعیہ واحد مؤنث کا سیگا تعیہ. یاد رکھیں گے اذن کان، کون سے کان، واعیتن یہ اسی سے، اس میں فاعل کا سیگا ہے واحد مؤنث کا سیگا واعیتن، واعیتان، واعیاتن. واعیتن یاد رکھنے والے کان، وتعیہ اور یاد رکھیں گے اس بات کو، اذن کان کون سے، واعیتن یاد رکھنے والے. آگے ولا تانیہ، اور والا تانیہ، وانا یعنی ہم نے کہا تھا سستی کرنا، لا تنی، لا تنیا تسنیہ کا صیغہ ہے. اور سستی نہ کرو تم دونوں، لا تنی، لا تنی، لا تنیا آپ دونوں سستی نہ کرو، فی ذکری کس میں، میرے ذکر میں. قاتلو، والا یلی کا استعمال ہوتا ہے یلونہ کو. وقاتلو
اور لڑو الذین ان لوگوں سے یلونکم یلونا یلی یلیان یلونا یلی یلیان یلونا جیسے ہم نے پڑھا یقی یقیان یقونا یلی یلیان یلونا یلونا جو قریب ہے کم تم کو من الکفار کافروں میں سے یلونا قریب جی آخری مثال ہے وقی اور بچا لے ہم ان کو سیئات برائی سے ومن اور وہ شتقی جس کو تو نے بچا لیا السیئات برائی سے یوم دن اس دن فقد رحمتا پر یقینا اس پر رحم کیا وذالک هو الفوز العظیم اور یہی بڑی کامیابی ہے تو اب قی امر ہے اور تاکہ یہ مضارع کا صیغہ ہے ہاں اس کے آخر میں کمزور حرف حذف ہو گئے یا پڑھ چکے ہیں کہ امر اور جواب امر نہیں جواب نہیں میں مضارع کے آخر میں جزم آتی ہے عام مضارع میں سکون اور جزم نظر آئے گا اور یہ کیونکہ حرف کمزور والا ہے تو لہذا حرف کمزور گر گیا اب آ جاتے ہیں اپنی اصل سبق کی طرف کہ فعل کی 7 اقسام آج ہم نے پڑھنی ہے دیکھیں حروف کے اعتبار سے فعل کی آج اقسام تقسیم ہو رہی ہے حرف ہمارے پاس مختلف قسم کے ہیں صحیح بھی ہیں حمزہ بھی ہے نمبر 2 حمزہ والے فعل جس میں حمزہ آ جائے نمبر 3 کمزور حروف والے فعل اور نمبر 4 حرف تو صحیح ہے لیکن ڈبل آ جائے تو اب اس اعتبار سے حروف کے اعتبار سے ہم فعل کی اقسام 7 اقسام بنا رہے ہیں حروف کی قسموں کی وجہ سے ہمارے پاس حروف میں صحیح بھی ہیں محموز بھی ہیں یعنی حمزہ والے فعل بھی ہیں اور کمزور حرف والے بھی ہیں اور اس کے ساتھ ساتھ ڈبل حرف والے بھی ہیں تو اس اعتبار سے ہم اب تقسیم کریں گے تو 7 اقسام بنی جائیں گی تو سب سے پہلے صحیح صحیح وہ فعل ہوگا جس میں حمزہ بھی نہ ہو 2 حرف ڈبل بھی نہ آ جائیں تکرار کے ساتھ نہ آ جائیں اور کمزور حرف بھی کوئی نہ ہو وہ صحیح ہے تو صحیح ہونے کے لیے ضروری ہے وہ بالکل سیدھا ہو یعنی 2 حرف صحیح بھی ڈبل نہ ہو علیحدہ علیحدہ حروف ہو حمزہ بھی نہ ہو اور اس کے ساتھ ساتھ کمزور حرف بھی نہ ہو تو جب یہ تینوں چیزیں نہیں ہوگی تو وہ صحیح ہے ٹھیک ہے تندرست ہے کسی قسم کی بیماری نہیں ہے اس میں دیکھیے گا صحیح جس میں حمزہ دگنا حرف اور حرف علت نہ ہو وہ صحیح کہلائے گا جیسے ہم نے پڑھا ہے غفارہ نصارہ سمع فتح جعل اسی طرح عدالہ حسب سارے ایگزامپل ہیں جن میں حمزہ بھی نہیں ہے کمزور حرف بھی نہیں ہے اور صحیح حرف ڈبل بھی نہیں ہو کے آگے تو یہ صحیح کہلائے گا اچھا ایک ہو گئی دوسرے نمبر پر اگر فعل کے تینوں حروف میں سے کوئی حمزہ آ جائے تو یہ محموز کہلائے گا یہ پھر اب صحیح نہیں ہے اب غیر صحیح ہے تو صحیح نہیں ہے تو پھر کیا ہوگا اگر حمزہ ہے تو یہ محموز کہلائے گا ٹھیک ہو گیا اب تیسری قسم حمزہ نہیں ہے لیکن 2 حرف صحیح ڈبل آ گئے پہلے نمبر پہ ایک حرف ہے پھر دوسرا اور تیسرا بالکل سیم ایک ہی حرف جو ہے ریپیٹ ہو کر آ گیا تو اس کو کہیں گے مضاعف یہ حرف ڈبل ہو گیا ہے مضاعف جی اور تیسرے نمبر پر آ گئی معتل ویسے معتل کو یہاں کر نہیں معتل یہ اب بڑی قسم ہے اب اس کے نیچے ہم تقسیم کریں گے 3 تو ہو گئے صحیح محموز مضاف صحیح جس میں کوئی بھی حمزہ بھی نہ ہو ڈبل حرف بھی نہ ہو اور حرف علت بھی نہ ہو دوسرے نمبر پر محموز حمزہ آ جائے تو وہ محموز والا فعل کہلائے گا حمزہ والا فعل کہلائے گا تیسرے نمبر پر مضاف حمزہ تو نہیں ہے اور کمزور حرف بھی نہیں لیکن اس کے اپنے صحیح حروف ڈبل آ گئے ہیں دگنے حروف والا جیسے ہم پڑھ چکے ہیں مرہ اسی طریقے سے ہما بہت سی مثالیں ہیں اس کی اور یہ اب ہو گئی 3 صحیح محمود مضاف اب اس کے بعد آگے 4 قسمیں اور آ جائیں گی مثال اجوف ناقص لفیف مثال اجوف ناقص لفیف یہ کس کی قسم ہے یہ معطل کی عمومی طور پر تو اس کا نام معطل ہے لیکن ہم اس کو تقسیم کر دیتے ہیں اس کو 4 حصوں میں مثال کہ کمزور حرف شروع میں آ جائے تو یہ مثال کمزور حرف شروع میں آ جائے تو یہ مثال کمزور حرف درمیان میں آ جائے تو یہ اجوف اور اگر کمزور حرف تیسرے نمبر پر آ جائے
تو یہ नाकिस 3 हो गई। और अगर कमजोर हरफ डबल आ जाए, फिर डबल आने की 2 सूरतें हैं, एक शुरू में आ जाए एक आखिर में आ जाए, या दोनों आखिर में आ जाए, दोनों सूरतों लफीफ कहलाते हैं। तो इस तरह हमारे पास फेल की 7 अकसाम बनी। कौन कौन सी? सही, महमूज, मुजाफ, 3 ये हो गए। मिसाल, अजवफ, नाकिस, लफीफ। इन चारों का मुश्तरका नाम मोतल है। यानी अगर आपके जहन में है कि मोतल जो लिखा है तो 8 शुमार करने चाहिए, नहीं। मोतल कोई इलादा किस्म नहीं है। मोतल जो है इन चारों के मुश्तरका नाम को मोतल कहते हैं। यानी इन चारों का मुश्तरका नाम मोतल है। लेकिन अभी हमने मुश्तरका नाम नहीं रखना, हमने अभी हर एक को अलग अलग काउंट किया, शुमार किया, ताकि हमारे पास 7 जो है फेल की अकसाम आ गई। तो वो कौन कौन सी हैं? सही, महमूद, मुजाफ, मिसाल, अजवफ, नाकिस, लफीफ। तो इनमें से मिसाल हम पढ़ चुके हैं, अजवफ हम पढ़ चुके हैं, नाकिस पढ़ चुके हैं, लफीफ पढ़ चुके हैं, और महमूज भी पढ़ चुके हैं, मुजाफ भी पढ़ चुके हैं, सही भी पढ़ चुके हैं। ये सारी किस्में पढ़ चुके हैं। सही हमने कहाँ पढ़ा है? लेवल 1 में। गफरा, नसरा, सामिया, जाला, फता, इला आखिरी बहुत से अबवाब पढ़े, फिर उस पे फिर वो सारे लेवल 1 में सही थे। लेवल 2 शुरू हुआ तो सबसे पहले हमने महमूज पढ़ा, फिर उसके बाद मुजाफ पढ़ा, फिर उसके बाद मिसाल, अजवफ, नाकिस, लफीफ। तो 7 अकसाम अब तक हम पढ़ चुके हैं। माशाल्लाह, ये आप लोगों की खुशकिस्मती है कि मुश्किल तरीन टॉपिक पढ़ लिए, मुश्किल तरीन। इससे मुश्किल और कोई किरदार नहीं है, इसके बाद कोई नहीं है। ये आखिरी थी, नाकिस और लफीफ, जो आदमी को अच्छा खासा परेशान करती है और अच्छे हच्चों को परेशान कर देती है। इस पर बड़े बड़े लोगों ने नज़में लिखी हैं कि जब आदमी नाकिस से वावी पढ़ने के लिए आता है या लफीफ आता है तो कैसे सर चकराता है और कैसे वापस बिस्तरा उठा के वो घर जाता है। मदरसे के तलबा ने अपने लिए नज़में बनाई हैं कि यहाँ आके जो है अक्सर जो है अच्छे अच्छे जो अमल फंस जाते हैं। तो गोया के 7 किस्में हुई, ज़हन में रखिएगा। सही, महमूज, मुजाफ, मिसाल, अजवफ, नाकिस, लफीफ। 7 किस्में। सही किसे कहते हैं? क्लियर है। महमूज हमजा वाला फेल है। मुजाफ 2 अरफ डबल आ जाए, जैसे मर्रा, खर्रा, हम्मा। मिसाल, वादा शुरू में वाव आ जाए या या आ जाए, यसरा। अजवफ दरमियान में वाव या आ जाए, जैसे काला, कामा, सामा, या आ जाए, या सिबा। नाकिस आखिर में वाव और या आ जाए, जैसे दआ, रमा, जजा। और लफीफ अभी अभी हमने पढ़ा है, लफीफ मकरून भी, लफीफ मफरूक भी। मकरून पढ़ा था गवा यगवी, दोनों जिसमें वाव और या इकट्ठे आ जाए। और मफरूक पढ़ा था अभी आज ही के सबक में, जिसमें इलादा इलादा आ जाए। तो अब ये फेल की 7 अकसाम, मादा के अतबार से फेल की 7 अकसाम बनी है। फेल की 3 असली उरूम में 3 चीजों में से किसी एक के आने से ये 7 अकसाम आती है। वो 3 चीजें क्या है? दुगना हरफ आ जाए, हमजा आ जाए, हरफ इल्लत आ जाए। डबल हरफ आ जाएगा, हमजा आ जाएगा, हरफ इल्लत आ जाए। अगर ये तीनों नहीं है तो सही है। अगर ये तीनों नहीं है, दुगना हरफ भी नहीं है, हमजा भी नहीं है, हरफ इल्लत भी नहीं है, तो सही है। और अगर दुगना हर्फ आ जाता है तो ये मुजाफ, सही के साथ एक और इजाफा होगा मुजाफ का। हमजा आ जाता है तो ये महमूज बन जाएगा, तो सही, मुजाफ, महमूज। फिर अगर हरफ इल्लत आता है तो 4 किस्म से पढ़ेंगी, मिसाल, अजवफ, नाकिस, लफीफ। अल्हम्दुलिल्लाह आपने ये 7 अकसाम मुकम्मल की ले आई। इन सातों के नाम फारसी के शेर में याद करते हैं। कहते हैं याद करने का नया तरीका बताते हैं। अच्छा जी, शेर कैसा है? सही अस्त तो मिसाल अस्तो मुदाफ, सही अस्तो मिसाल अस्तो मुदाफ, लफीफ व नाकस, महमूज व अजवफ। ये फारसी का एक शेर है, वजन बनाने के लिए कर दिया गया, चलो कि भाई एक दफा हो जाए। सही अस्तो मिसाल अस्तो मुदाफ, लफीफ व नाकस, महमूज व अजवफ। तो दोनों में काफिया है, मुजाफ अजवफ आखिर में दोनों के फा गया। जी। 7 अकसाम के बारे में मजीद कुछ मिसालें, कुछ वजाहत करें कि बड़ा इस्तेमाल हुआ ये सही, ये इतनी तादाद में इस्तेमाल हुआ है कुरान करीम में।
महमूज उसकी तादाद ये है। मादा के एतबार से, रूट के एतबार रूट इतने हैं, और आगे उससे अफाल, कभी माजी, कभी मुजारे, कभी सुभाए, कभी इस मफूल इस्तेमाल हुआ तो तादाद 3000 बन जाती है। मुदाफ 99 मादे हैं और रूट है 2013 मरतबा इस्तेमाल हुआ। एक कमाल है, थोड़े अल्फाज लेकिन इस्तेमाल। मोतल के 406 टोटल है, लेकिन इस्तेमाल उनका 11,000 बन जाता है। तो उसमें से अब हर एक की लादा की मिसाल के मादे और उनका टोटल इस्तेमाल, अजवफ का मादा और उनका टोटल इस्तेमाल, और नाकिस का, और इसी तरीके से लफीफ का। अब ये हमारे 7 अबवाब मुकम्मल हुए। आ, लेकिन ये अब याद रखिएगा क्योंकि ये बड़ी अहम चीज है। अब आगे इनको तफसील के साथ आखिरी स्लाइड जो है इसमें तकसीम कर दिया है। फेल की असली और झेली 7 अकसाम। असल तो सही, महमूज, मुजाफ, मोतल है। अब सही उसकी और मजीद किस्में नहीं है, लेकिन महमूज की हैं। महमूजुल फा, महमूजुल आइन, महमूजुल लाम, हमने 3 पढ़े थे। शुरू में हमजा आ जाए, दरमियान में आ जाए, आखिर आ जाए। फिर मुजाफ, इसकी 2 ही किस्में हैं। मुजाफ सुलासी, मुजाफ रुबाई, वो रुबाई आखिर में पढ़ेंगे, जलजला, वसवसा वगैरह। और मुअत्तल की फिर 4 अक़साम है। एक हर्फ इल्लत वाला हो तो 3 किस्में, मिसाल, अजवफ, नाकिस। 2 हर्फ इल्लत वाला तो फिर लफीफ, फिर लफीफ की 2 किस्में, लफीफ मकरून, लफीफ मफरूक। मिसाल की मिसाल वावी, मिसाल याई, अजवफ वावी, अजवफ याई, नाकिस वावी, नाकिस याई। यानी अगर शुरू में वाव है तो नाकिस वावी, और शुरू में अगर वाव है तो मिसाल वावी, शुरू में अगर या तो मिसाल आई। सेम इसी तरीके से ये हमारे 7 अवाब बने। सही, महमूज, मुजाफ, उसके बाद मिसाल, अजवफ, नाकिस, लफीफ। तो 3 ये वाले हैं और 4 ये वाले हैं। टोटल 7 बने। तो अल्हम्दुलिल्लाह आज हमारा सबक अच्छे वक्त पर, टाइम पर मुकम्मल हुआ। इस सबक में हमने लफीफ पढ़ा है। बहुत अहम सबक है। अगर इस लफीफ के सबक को आप बार बार सुनेंगी, बार बार हल करेंगी, तो पिछले तमाम भी, नाकिस वावी भी, इसके अलावा नाकिस याई भी, और लफीफ मकरून भी, लफीफ मफरूक भी, सारे हल हो जाएंगे। बशर्त ये कि आप इन असबाब को अच्छे तरीके से याद कर लें। और उम्मीद है आप याद करेंगे, क्योंकि आगे जाने से पहले इनका एक टेस्ट और जायजा हो जाना चाहिए, जो लाजमी है कि होगा इंशाअल्लाह। अस्सलाम वालेकुम।